اللہم صلی علی سیدنا محمد وعلی آلہ وصحبہ وسلم اللہم صلی علی سیدنا محمد وعلی آلہ وصحبہ وسلم اللہم صلی علی سیدنا محمد وعلی آلہ وصحبہ وسلم۔ برستی ہیں عیسیاں پہ اکھیاں یہ چم چم، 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 طلبگار رحمت ہے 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 اکھیاں یہ چم چم، سلگتی ہے اکھیاں مچلتی ہے اکھیاں، سلگتی ہے اکھیاں مچلتی ہے اکھیاں، سلگتی ہے اکھیاں مچلتی ہے اکھیاں، انشاءاللہ جنت میں بھی ایسے ہوگا، برزخ میں بھی ایسے ہوگا، ہماری تمہاری دھوم جیسے دنیا میں جنت میں بھی ہوگی۔ سلگتی ہے اکھیاں مچلتی ہے اکھیاں، سلگتی ہے اکھیاں مچلتی ہے اکھیاں، سلگتی ہے اکھیاں مچلتی ہے اکھیاں، ہمیں ہجر عشق نبی میں ہے چم چم، ہمیں ہجر عشق نبی میں انشاءاللہ چم چم، ہمیں ہجر عشق نبی میں ہے چم چم، ہمیں ہجر عشق نبی میں ہے چم چم، پہنی ہوئی چوڑیاں مورے سیاں ہے، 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 سنگار چہرے کا اکھیاں یہ چم چم ہے، سنگار چہرے کا
का आए। अखियाँ ये चम चम है सिंगार चेहरे का अखियाँ ये चम चम है सिंगार चेहरे का अखियाँ ये चम चम है सिंगार चेहरे का अखियाँ ये चम चम दिले मुज़तरिब हाले दिल पे तू रोले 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 सदा तेरी हालत पे अखियाँ हो चम चम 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 ना साजन की तस्वीर को देख पाए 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 तसव्वुर है उनका मोरी अखियाँ चम चम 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 तसव्वुर है उनका मोरी अखियाँ चम तसव्वुर है उनका मोरी अखियाँ चम हटे पर्दा उड़ जाए अब होश मेरे हटे पर्दा उड़ जाए अब होश मेरे हटे पर्दा उड़ जाए अब होश मेरे हटे पर्दा उड़ जाए अब होश मेरी अक्ल है बोझ अखियाँ ये चम चम मेरी अक्ल है बोझ अखियाँ ये चम चम मेरी अक्ल है बोझ अखियाँ ये चम चम कोई आए संदेशा माही का अब तो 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 माँ में ही उनके हैं अखियाँ ये चम चम गुमा में ही उनके हैं अखियाँ ये चम चम गुमा में ही उनके हैं अखियाँ ये चम चम गुमा में ही उनके हैं अखियाँ ये चम चम गुमा में ही उनके हैं अखियाँ ये चम चम पर्दा उड़ जाए अब होश मेरे हटे पर्दा उड़ जाए अब होश मेरे हटे पर्दा उड़ जाए अब होश
حبیب اللہ